मार सारे भारतेर 14 कोटी गुरुभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काय करचा बा कतो, जो आपण जो युवा पिढीन काय करचा बा कतो, तम कती भी टू व्हीलर गाडी चलाए तो का बार अवसर मत करो, हेल्मेट घालन चलाणो। रोडे पर या घणी ट्रॅफिक जास्ती रच। जो मार सोबत ई विकास आडो काम करतो तो बाप घणो आचो छोरा तो, पण आज ऊ मोतेती बचगोच पाप, ओन घण खराब टेम ती। अब ओ टांग हलारोच, आखीती देखरोच, से देखरोच, काय मार पण भी काय मार मनक्या ओळखरो कोनती, का कतो ओर अब हालत घण खराब छ। ओ बदले म काई कूचू की हरेक मनक्यान दया करन काय मार तम कती भी गे तो काय मार अवसर न करणो, अवसर गाडी न चलाणो, जोरतीन फास्ट गाडी न चलाणो, आपण माते पर हेल्मेट घालन गाडी चलाणो, कतो आपणे माते पर जो लागी ती का मार चोट माय भेजे लागेनी। ओर बदले जो मनक्यार माते पर चोट लागी तो का मार आपणो मातो फुटगो तो भेजो लागी तो आपण का मार घण हालत खराब वे जावच। अब ई आपण विकास आडो हनुज हालत वेगी छ। ओर बदले म एक वाते कूं तो का मार दया करन का मार युवा पिढीन दया करन, मनक्यान भगवान ज्ञान, बुद्धि, अक्कल देमलो छ। यूज करे कोशिश करो। हाले सुभाष चव्हाण। हम तो करे आचो सोचाचा, आचो देखन आंग चलाचा। हाले, हाले। आपण कन जो ज्ञान बुद्धि देमलो छ, आपण कने सोच समझन आंग जाणो लागो छ। देख विकास आडो भेन का मार आपो सेवा करी छ, सारी घर ओरो सेवा करो छ। अब जो आपण समाजेर लोक कोई 500, कोई 5000, कोई 1000 रुपया दिने, कोई दान धर्म किदे, मत्ती मूड हेल्प किदो, पसे बक्कळ लोक हेल्प किदे, भगवान दयाती, हनु कोई भी हेल्प करे आवड़े तो का मार, एर अकाउंट नंबर म देमलो छू, तम हेल्प करो, प्रार्थना मांगू छू। पलके सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल। दिशा घला, दिशा घला, घला। ए विकास, very good, very good बेटा। ओळखेची मन तू रे? ए विकास, ओळखेची का? ए। हाँ? विकास, काई घोळ मत कर, धैर्यती रह, हाँ? तो भगवान आचो करच, काई धैर्यती रह, हाँ? काई टेंशन मत ल, हुशार। आरामेती रह, भगवान तो सेवा कर, तो तार भेन आज सेवा करीच, तो गावा हेल्प वचच, हाँ? Very good, very good.